गोर घड़ी भाई गोर घड़ी, सासू छोटी बहू बड़ी। गोर घड़ी भाई गोर घड़ी, सासू छोटी बहू बड़ी। गोर घड़ी भाई गोर घड़ी, सासू छोटी बहू बड़ी। ले भाई, मेरे तो एक और भाभी आ गई। आ जाओ भाभी। परिवार पूरा हो गया इब अपना। हाँ। रुक, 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 रुक भाई, तू कित चाल्या? भीतर जाऊं सूं। ना, तू कोन जा सकदा भीतर, पहला बाहर रुकाई दे मेरे तै। हाँ भाई, दिया करें ये तो। फिर भाई बड्डे तो आप साहब दे दो। अरे। बड्डे की बाहर रुकाई बड्डे ने दे ली मेरे तै। हाँ, इब तू दे। ये तो दे। और नौकरी करे है। और? मोटे नोट कमावे, दे भाई। ले, पकड़। इनकी के मैं चूरण ल्या के खाऊं? ले फिर। छोटी बालक रे। हाँ, बस। इनका के करूं? ए, ठीक सै तो। ले, सारे ले ले। हाँ, इब ठीक सै। आ जा इब। एक्शन। पूजा। हाँ जी। तन्ने म्हारे घर में आके किसा लग गया? मन्ने बहुत अच्छा लगा, ऐसा जीवन साथी पाके ना। अच्छा। हाँ। मेरा घर यो ही घर है। अच्छा। एक वो मेरा बड़ा भाई है, एक बहन है और एक मैं हूँ। अच्छा। मेरे बारे में सारा बिचौले ने बता भी दिया होगा। हाँ। आपके पापा ने। अगर आपने कुछ पूछना है तो आप पूछ सकते हो। अच्छा, एक बात बताओ, आपकी लाइफ का क्या एम है? मेरी लाइफ का एम मैं तन्ने बता दूंगा, पर आज ये बात करने का टाइम ना है, और फिर भी तू पूछे है तो तन्ने मैं आज बता दूं। मेरी लाइफ का एम बहुत सारा पैसा कमाना, बड़े बड़े घरां में रहना, बड़ी बड़ी गाड़ियां में घूमना, बढ़िया खाना पीना, ऐश और आराम की जिंदगी जीना, बस यो ही है। अच्छा जी, ये बताओ, ये आपके सगे भाई हैं? यू मेरा सगा भाई कोन्या। अच्छा। मेरे बाप की दो शादी हुई थी। अच्छा। यू पहलड़ी का सै। अच्छा। फिर म्हारी माँ गुजर गई थी। फिर म्हारे बाप ने दूसरी शादी करी, उसका मैं और वो मेरी बाहण है ना बड्डी, हम दो हैं। यू तो मेरा सौतेला भाई है। अच्छा, तो एक बात बताओ, ये इतने बड्डे क्यों लगे आप तै? रे बावली, जब पहलड़ी का हो गया तो उम्र में तो फर्क होएगा। अच्छा, अच्छा। यू पहलड़ी का सै, हम दूसरी के हैं। और मेरा बाप जांदा जांदा म्हारा इस ढाल बंटवारा करके गया कि भाई उसकी बाटी में 2 किल्ले आए हैं, बाकी सारी प्रॉपर्टी मेरे हिस्से में है और मेरी बाहण के। और कुछ पूछना है? ना जी, और तो कुछ ना पूछना। और पूजा, मेरी तो दिल की इच्छा एक और है। अच्छा। कि इस मेरे भाई ने म्हारे खातर बहुत कुछ करया है। आज मैं जिस मुकाम पे हूँ, इसके पीछे इसका बहुत बड़ा हाथ है। इसने मेरे तै पढ़ाया, लिखाया, पाल्या, पलोस्या, ये मेरी शादी करी। तो मैं नू चाहूँ हूँ कि मेरा भाई भी मेरी बराबर का हो। मैं इसने घर में, प्रॉपर्टी में, गाड़ी घोड़े में, सब हिस्सेदारी में बराबर रखूँ। इसके हिस्से में तो दो ही किल्ले रहेंगे और कोशिश है वे भी ना रहे। अरे, की बड़बड़ान लग रही है? हाँ जी, कुछ ना जी। आज पहला दिन है तेरी शादी का और तू चिंता में बैठ गई। माँ बाप की याद आ रही है के? ना ना जी, इसी कोई बात कोनी। ले तू रेस्ट कर, मैं पानी ले आऊं तेरे खातर। ठीक है जी। हाँ सैनी, ऐसा है, मैं जाऊँ खेत में। ठीक है। और जितेंद्र उठ लिया के? इबे सोवै है, खुड़का मन्ना करो ना जोर के, बोलो, सुते रहण दो। एक बात बताऊं? बताओ। मेरे बाप ते दिया होड़ वचन मैंने आज पूरा कर दिया। आज दोनों भाई बराबर के हो गए। बराबर के हो गए, भतेरी का ब्याह हो गया। ये तो ऐसा है कि अपना कमाओगा और खा लेगा। और भाई हमने ये दो किलड़ी सै, भतेरी हमने क्या करना है, हैं? और? अरे एक बात सुन। बताओ। तन्ने खास ध्यान रखना है, बोडिया ते किसी चीज की तकलीफ नहीं होनी चाहिए। आज तक मेरी ओर तो कोई शिकायत मिली है आपने? शिकायत तो ना मिली। फिर? फिर भी देखी, ऐसा है, पहले तो एकली बीरबानी घरां हो ना, तो उसका रहन सहन कुछ और हो सै, अर दूसरी आए पाछे रहन सहन बदल जा है। ज्यां तै कहूँ था, क्षमा करो। बात तो आप ठीक कहो। हाँ। पर इस तरफ तै थम बिल्कुल भी चिंता मुक्त रहो। हाँ। कोई दिक्कत नहीं आओगी। अपनी छोटी बाहण की तरह राखूंगी उसने। बस, यही उम्मीद थी तेरे से। मैं आई थी जद की एकली रहूं, इतने साल हो गए इस घर में, इब मन्ने भी तो बत्तल हो जाएगी। हाँ, अच्छा, ऐसा है, तू जवारा लेके खेत में आ जाइए, मैं ठीक सै। हाँ। अच्छा भाई मांगे, राम राम। हाँ, दूंगा पार्टी, कोई दिक्कत ना है। क्षमा कौर। आ गए आप? भूखा मार दिया आज तो तन्ने कती। ओहो। हैं? कित रह गई थी? वे ब्याह में अड़ोसी पड़ोसियां के तो सामान और बर्तन आ रहे थे, वे धो मांज के पकड़ा के आई। फिर वो टेंट आला आ गया फत्ते, वो नू बोल्या मेरी प्लेट कम जा रही है, फिर सारे घर में टोही चम्मच। हाँ। फिर लत्ते धोण लाग गई। अरे जब तू एकली क्यों थकण लाग रही है? अरे पूजा ने कह देने। मन्ने नुए ना कही, मखा वा भी थक रही होगी, फिर वा किमे अपना सामान सुमून अपने कमरे में चालण लाग री थी। ओहो। मखा क्यों दुखी करी? ये तू दुखी हो रही है, पूजा ने गैल लगा लेती। हैं? वा तेरा हाथ बटावै। ओहो, वा कोई मेहमान थोड़ा आ रही है, इस घर की बहू सै। मैं आड़े काम करण ना आ रही, मैं आड़े राज करण आ रही हूँ। और इनका तो भट्ठा गोल करके जाऊंगी। पूरी जिंदगी लगा दी तन्ने इस घर ने घर बनाने में। मिट्टी और ईंटां का मकान होया करे। क्षमा कौर, तेरे किसे लुगाई किसे का आ जा, इस मिट्टी के मकान ने घर बना दिया करे। मन्ने तो नुए ना ठा वा, अक सारी उम्र काम ए ना करना है। इबे उसके हांसण खेलण के दिन है, कोई ना। और मैं रही, मन्ने तो नू लागणा पड़ा था, मेरे आगे तो कोई थी ए ना काम करण आली। उसके आगे तो मैं हूँ। एक बात बताऊं? हाँ। मन्ने आज मेरे पुराने दिन याद आ गए। आए, आए राम। हाँ, यो क्या हो गया? क्या हो गया बोडिया? ओहो, चक्कर आ गए तो। चक्कर आ गया। ये खड़ी हो। खड़ी हो, खड़ी हो, डटो। खड़ी हो। ओहो, मैं कहूँ था ना तन्ने, इन्हें थोड़ा सा रेस्ट दे देती। हैं? आराम से, आराम से। तू लोट जा, मैं तेरे खातर चाय बना के लाऊं, हैं? थोड़ी सरक ले, लोट जा। इब लाई मैं तेरे खातर चाय बना के, हैं? हे भगवान। गई के? बाकी एक बात तो है, असली मजा तो ईब आवैगा। पूजा, पूजा ए। लाडो उठ ले, दो घूंट चाय पी ले, थोड़ा कालजा ठीक हो जाएगा। उठ जा, उठ जा। चाय पी के और उल्टी लोट जा, हैं? ले। किमे खाण का जी करे तो बता दिए। ना, कुछ नहीं। पी ले, चाय पी ले तू, थोड़ा चैन सा आ जाएगा। तू चाय पी के आराम कर ले, किमे चीज की जरूरत हो ना तो मन्ने रुक्का मार दिए, ठीक है? ठीक। क्या समझती है अपने आप को? पूजा, के ज्ञान सै? किमे ना। अरे, किमे बात भी तो हुई होगी। दूर हटा ले, किमे ना। अरे, इतनी नाराज क्यों है? बात बता, बात के है? के बताऊं बात? जो होया वो बता। ना कोन्या, मन्ने ना बेरा। तन्ने ना बेरा? फिर न्यूकर आसन पाटी लिए पड़ी है तू। अरे बात तो बता, के है? बात के बताऊं, वा तेरी भाभी है ना, वा मेरे पे सारा काम करवावे है। कोई बात ना, काम तो करना अच्छी बात हो है। वा खुद एक काम भी ना करदी, मैं नौकरानी बना के धर दी आड़े। कोई ना, मैं करूँगा भाभी तै बात। जमा कती नौकरानी बना के धर दी, इसका मतलब नू थोड़ा है कि वो ऑर्डर चलावेगी, तू काम करेगी। ठीक सै, मैं करूँगा मेरी भाभी तै बात। मेरी बात सुन, जै नुए चालेगा ना, मैं तो सब किमे छोड़ के चली जाऊंगी। अरे बावली हो रही है के तू? क्यों जागी छोड़ के ना? तो मेरी बात सुन तो। सुना। सारी जमीन जायदाद बेच के ना, अर याड़े तै चाल, किते फ्लैट में रहवांगे अच्छी जगह पे। क्यों भाई भाभियां के प्यार में पागल हो रहा है? ठीक सै, मैं करूँ बात। मन्ने ना बेरा, जल्दी कर ले बात, ना मैं चली जाऊंगी। भाभी, ये अच्छे काम सै के तेरे? के बात होगी जीतू? ये बात भी बतानी पड़ेगी मन्ने? किमे होया भी होगा? इतनी भोली ना बने, जो तन्ने क्यां का ना बेरा, पहले के हो गया? तन्ने जीना हराम कर रखा मेरी घरआली का। आई नै 4 दिन नहीं होए हैं, अर इब तो पहले तू इस घर में पुआड़े पाड़न लग गई। होया के है? किसने के कह दी थारे तै? भाभी, मेरी बात सुन ले, इस घर में वा किसे भी काम का हाथ नहीं लावेगी। तन्ने तड़के तै लेकर शाम तक उसके पां नी टिकण देंदी तू। कदे यू कर ले, कदे वो कर ले। आज बीमार होगी मेरी घरआली। इसी कोई बात कोना देवर, मन्ने तो उसे कोई काम की कही है कोना। अच्छा। उसने तो बाहर चक्कर आ गए थे, मैं थारे भाई ने भीतर लुटा के चाय पानी दे के वे तो बाहर चले गए और मैं काम लाग गई। भाभी, इसा है, यू बेवकूफ तू मेरे भाई का बना सकै, मेरा नहीं। वो अनपढ़ गवार है, मैं पढ़ा लिखा हूँ, मैं सारी बातां तै वाकिफ हूँ तेरी, ठीक? और बड़े घरां की है वा, इस तेरे घर में काम धंधा फिटण ना रही वा। काम करेगी तो तू करेगी, उस तै कहना भी नहीं इतना, समझ गई ना बात ना? मन्ने कद कही है किसे तै काम की? कद कही है तन्ने काम की? फिर वा बीमार होगी वा, वा मरण नै हो रही, वा बीमार होगी के वा? अरे, के बात होगी? इसे क्यों रुक्के मारण आया है? के बात हो दी भाई? अरे, किमे बात भी होई होगी। पूछ ले इसने, पूछ इसने, आगे नै हो के ना, पूछ। के बात होगी? वाए तो मेरे समझ में ना आ रही कि के बात होगी। जीतू चाणचक आया और छोह में आ गया मन्ने। जीतू, बात क्या है? भाई साहब, इसा है, वा पूजा 4 दिन होए आई है और उस पर इतना काम लेने लगी मेरी भाभी, वा बीमार पड़ी है। तन्ने काम की कही उस तै? ना जी, मन्ने कुछ भी ना कही उस तै मन्ने तो। देख लो शकल, मुंह पे नाटण लाग रही। ऊंची आवाज में बात मत कर जीतू। तो कै बार कह ली मन्ने, नई नई आई सै, तू काम कर लेगी, के घिस जाएगी तू, हैं? जीतू, छोह में नहीं आया करते भाई। और यो घर बहुत मेहनत तै बनाया सै। बाप मरने के बाद संस्कार दिए सैं थारे ताईं। अरे, इसकी माटी पलीत मत करो। कोशिश कर, इस घर में शांति बनी रहे। जा, समझा दूंगा मैं। मैं भी न्यू चाहूँ भाई जी, इस घर में शांति बनी रहे, पर अच्छे ढाला समझा दो इन्हें। समझा दे। साहब, जब एक गुस्से में हो ना, तो दूसरे ने शांत हो जाना चाहिए। ताते दूध में पानी गेरे तै दूध शांत हो जाया करे। ठीक सै? जी, मन्ने तो उस तै किमे कही भी कोनी। बेरा ना जीतू के किस बात का छो उठ गया। मैं सारी बातां नै समझूं हूँ। चुप का मतलब चुप। कोई बात ना, आगे कोई बात होगी तो देखेंगे। बाकी आज या जीतू की आवाज और वो सुर ना था। आज इसकी आवाज किमे और कह थी। हे परमात्मा, भली करिए। कर ले काम, कर ले। किसका फोन आ गया? हेलो। हाँ पूजा। हाँ बहन। तू ठीक है? ए बेबे, के बताऊं, बस इसी रांद कट गई मेरी तो ब्याह होकै ना, कती जिंदगी खराब होगी। एक के होवै था, सारा तो घर का काम करूं। एक वा मेरी जिठाणी है, वा भी इसी ए है। मन्नै देख, कुकर शहर में रह रही हूँ, बढ़िया फ्लैट में। और हाँ बेबे। या बात तो बेबे तू सही कहवै है। अरे, या बात तो तन्नै ठीक बताई बेबे। बाकी कहवै तो तू सही है। ना, ठीक है बेबे। और के सुनाऊं बेबे, और तो बस यो है, काम धंधे में बिचली रहूं हूँ। और तू सुना? ना, इब तो मैं यो ए काम करूंगी, न्यारी होऊंगी। देख लिया, नू काम कोना चालै। चल ठीक है बेबे, मैं काम कर ल्यूँ, ठीक है? ठीक है। एक बात तो है, बाकी बेबे कहवै तो सही है। ये तो मन्नै कती नौकरानी बना रहे हैं जमा। चल देखती हूँ, करती हूँ बात, न्यारी होऊंगी। सुणे, कित जावै है? कोनी जाणा? अरे सभा कौर, के बात होगी? खड़ी हो। अरे निकम्मो, तमने दिखता नहीं है थारी भाभी पड़ रही? किमे ना हो रहा ताऊ इसकै, या फंड कर रही है। फंड कर रही है? फंड कर रही है या? पर तम कित जाओ? हमने बाहर हो है। चल रे, चल, चलेंगे। चल, चल। अरे। सभा कौर, खड़ी हो, खड़ी हो सभा कौर। हाँ, होश में। मैं कहूँ था ना, इतना काम मत करया कर। ओहो, तो मैं ना धर देता इसने। ठीक सै ना? हैं? बैठ। सुनो जी मेरी बात, मैं बाइक पर जब बैठूंगी जब आप मेरी बात मानोगे। अरे सारी हाण तेरी तो बात सुणन लाग रहा हूँ और मानण लाग रहा हूँ, इब के रह गया? सुनो जी, इनका हिस्सा इननै दे दो, अगर इनके धोरै रवांगे ना आपां तो नौकर बनकर रवांगे। पहला इनका हिस्सा देकर नै इननै फारिग करो, फिर इस घर में आपां अकेले रवांगे सेठ बनके, ना आपां नै कोई रोकण आला, ना कोई टोकण आला। तेरी कती एक एक बात मेरी सही समझ में आगी सै। अरे मैं यू एक काम करूंगा कि पहले यू काम करूं कि तन्नै रोटी खुआ ल्याऊं। ना, पहले मन्नै रोटी खुआ के ल्याओ। बैठ भी तो, आज तन्नै बढ़िया से होटल पर लेके चलूंगा और बढ़िया सा खाणा खुआ के, फिल्म दिखा के रात नै आवांगे। इतने ये भी सो जांगे अपने आप। चल। इब टाइम आ गया सै इस घर का पाटै धोण का। आज सभा कौर का यो चक्कर आके गिरणा अर जीतू अर पूजा का जाणा, इस घर में दरार ल्यावैगा। देख लिया, देख लिया। ले, इब हवा लाग जाएगी। हैं? 6 बजण नै हो रहे हैं, इब लग नहीं आए। ना बता के गए कि जावां हैं। के होग्या भाई इनका? अपनी इसी तीसी कराओ। तेरे धोरै जितना काम पुगै, उतना कर लिया कर। फालतू काम करण की जरूरत कोन्या। आप समझ ही नहीं रहे, बात तो काम की सै ही कोन्या। फिर कौन सी बात है? बात तो है कि काल ताईं जो हर बात पे भाभी भाभी करया करता, थक्या ही नहीं करता, हर चीज खातर मन्नै रुक्के मारया करता, इब वो लखाता भी कोनी, इब उसनै नू बेरा ही कोनी कि उसकी बहू के सिवाय भी घर में कोई रहै के नहीं। आगे सैं। रे जीतू। हाँ। बेरा होना चाहिए यार, थारी भाभी बीमार हो रही थी अर तुमने 6 बजा दिए। हैं? रोटी पाणी यार के तो बणा लो, अर तम अपणी बणा ले बेटा, अर म्हारी रोटी पाणी बणा ले, ठीक? हम तो रोटी पाणी खा के आ रहे हैं, अर तम घर आए ना थे, डॉक्टर का दवाई दुआ लेंदा, ठीक हो जांदी, रोटी बणा खा लेंदी। जीतू, ये जो बोल तू बोलण लाग रहा है, ये तेरे अपने हैं या फिर किसे और के हैं? किसे और के क्यों हैं? मेरे बोल सैं। अरे हिसाब की बात कह रहा हूँ, जब हमें बेरा तम शहर में जा रहे थे घूमण फिरण, हाँ। खा पी के आए हैं, तम अपना बणा खा लो। अपना बणा खा लो। हाँ रे, ओड़ै था तू। अरे बाबू गुजर गया था। अरे माँ बाप का प्यार दिया तेरे। आज तक तेरे बगैर रोटी खाई सै मन्नै? हैं? नहीं खाई ना। फिर आज क्यूकर खा लेता मैं? हैं? देख, तेरी भाभी इसने अपनी कोख सूनी राखी, ताकि इसका प्यार बट ना जा। या इब लग माँ नहीं बणी। क्यों? तू बेटा मान्या था इसने। का पाणी झूठा नहीं सै। अर थारे जी में किमे और हो ना, तो वो भी बता दो। म्हारे कुछ जी में ना है, थम देखो थारे जी में क्या आ रही है। इनके टिकड़े मेरे तै ना पुवै, अपने आप पो लेंगे और आप खा लेंगे। बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया। सुन ली। ठीक कह सै, ठीक कह सै, इसमें गलत के सै? अर रही बात दूसरी, इब मैं बाळक ना रह रहा, ब्याह दिया था दिया, बराबर का हो गया हूँ। इब मन्नै भी किसी और तै टाइम देणा पड़ेगा, कोई और भी मेरी बाट देखता होगा। जरूरी ना कि मैं सारी उम्र भर थारी पुंजड़ का बंध्या रहूंगा। ना भाई, खूब टाइम दे, हैं? अरे भगवान, म्हारा के सै, कोई बात ना। बखत जो है ना, बखत, भगवान रामचंद्र जी पे भी बखत आया, फिर तेरी मेरी तो औकात के सै? अरे, जिसका गुरु वशिष्ठ, हैं? बाप दशरथ, सूर्यवंशी, सब मुहूर्त सधवा के ब्याह होया। मुहूर्त सधवा के राज तिलक होण की तैयारी। ना ब्याह कामयाब होया, ना राज तिलक होया। तेरी गलती कोन्या भाई, है ना? यो बखत की गलती सै। काल नै चालांगे, ये तो नुए फंड करे जांगे। सुण, और ना फंड नहीं बेटी, इसा भाई, इस घर में तू रह। चाह तै बणवाया मन्नै, अर मैं वो 2 किल्ल्यां का जमींदारा अर घेर आळा मकान आज तै मेरा, अर यो मकान तेरा। तेरा मेरा कुछ नहीं होया करता बेटे। कर दिया इसने। चाल भागवान, आज तो म्हारा खूटा बदल गया सै, म्हारा खूटा बदल गया सै। सामान ठा ले, ले बेटा। तन्ने भी इनकी गेल जाणा है कि भीतर चालना है? अरे ठीक हो गया, इनने खुद फैसला कर लिया ना, तो मैं धक्के देगा था इन्हें इस घर में तै। या इज्जत रहेगी इनकी, खुद कर लिया। चल। चल भागवान, आड़े नहीं, आड़े नहीं, अपने घर बैठ कर रोटी खावांगे। चल खड़ी हो, खूटा बदल जाया करे, टेम बदल जाया करे, अरे जमाना बदल जाया करे। चल, चल आजा। ले बेटा, 10-15 दिन रह गए कती ब्याह ने। इसा है, सारा काम धाम तन्ने ही संभालना है, कोई से रिश्तेदार तो अपणा आणे नहीं। ठीक है माँ। ठीक सै ना, हलवाई हलवुइया का देख के ने राशन रूशन उन तो जो ल्या के देणा हो, सुथरी ढाला संभाल लिए बेटा। ठीक है माँ, कती चिंता ना मानो आप। ठीक सै बेटा। ठीक है। हाँ। आपके मेरी माँ, मेरा मामा ने कह दियो हाँ। कि थोक का भात भरे। तू चिंता ना करे बेटा, वो तो मैं कह दूंगी। अरे एक तो भाण सूं, क्यों ना भरेंगे? ते बड्डे आले का तो मन्ने ब्योंत सा लागता ना कि वो किमे कुछ कर देगा, पर हाँ, तेरा छोटे आला मामा जरूर कर देगा। और फिर मन्ने के जमीन जायदाद ली अपने बाप की कोए, कती बढ़िया तरियां तेरा भात भरेंगे। मैं तो सारा मुंह ना धोए छोटे पर रही हूँ। और तू इब जाके कर ले काम, मैं एक बार तेरे मामा यार धोरे फोन कर लूँ। ठीक सै माँ। ठीक सै बेटा। बूझ लियो छोटे आले तै के कुछ करेगा, पहला बड्डे धोरे बूझूं एक बे। बेरा ना किसा सै यो तो, 2 रुपया का रिचार्ज भी कोनी करवावे इस फोन में। छोटे आले धोरे कर लूं, पर कदे वो घरां ए ना हो, वो भी ना ठावे। भाभी धोरे ना कर लूं, ठीक सै भाभी धोरे कर, कित सी गया नंबर। हाँ। ओहो दीदी। हेलो, नमस्ते दीदी। नमस्ते भाभी, ठीक सो? हाँ, ठीक सै। आप भी ठीक हो दीदी? हाँ, हाँ, मैं भी कती ठीक ठाक सूं। मेरा भाई कित जा रहा है? आपका भाई तो दीदी बाहर जा रहा है। अच्छा, हाँ, ले काम धंधा तो भाभी संभालना ही है, ब्याह ब्यू के चक्कर में घणे दिन छुट्टी होगी थी उकी। हाँ, या तो है दीदी। हाँ, मैं न्यू कहूँ थी भाभी, जुकर आपने बेरा ए है कि भाई रिश्ता हो गया, तो मैं इब आऊंगी एक दो दिन में भात न्योतण तई। कोई बात नहीं दीदी, आपका ए घर है, जोड़ बर आपका मन करे, ओड बर आओ। अर मैं घाल दूंगी आपके भाई ने, अड्डे पे लेण आ जाऊंगी आपने। ठीक सै, राजी रहो, धरूं मैं। कित हो आई भागवान? घेर में गई तो उड़ै ताला लाग रहा है। मेरे ख्याल में वे भैंसां दूध ना काढण दे आपां नै। राशन लेण गई तो लाला नाट गया, न्यू बोल्या, "पहले पीसे दो, फिर और राशन दूंगा।" समय करा दे नर के कल्ले, समय आवणी जाणी। अरे समय पे प्यारा दोरा दर्जा, अर समय बदल जा बाणी। समा कौर, जब बखत पड़े ना, तो राजा हरिश्चंद्र जिस्यां नै भी भंगी के घरां पाणी भरणा पड़ा। म्हारी थारी तो औकात के सै? ये 2 किल्ले सै, इसमें किमे होगा तो खा लेंगे, बाकी हम अपने फर्ज तै पाछे नहीं हटांगे। बस, बालकपण में माँ चली गई, बाबू ने दूसरा ब्याह करा लिया, फिर बाबू चला गया, जिम्मेदारी बढ़ती गई। जीतू और भतेरी बाळकां की जू पाळे मन्नै। जीतू भी आया तो सोची थी बराबर का भाई, बराबर का हो गया सै, थोड़े आराम करण के दिन आ गए, लेकिन नहीं। समा कौर, ऊपर आले ना म्हारे तै एक डंक फालतू चालै है। कोई बात नहीं। बिना दूध घी, बिना राशन पाणी, क्यूकर टाइम कटेगा? कोई बात ना, घरां चार दाणे तो सैं ना, ये दूध भी आ जाएगा। वो कह्या करै ना कि बखत करा दे नर के कल्ले, बखत आवणी जाणी, और बखत पे प्यारा धोळा दर्जा, और बखत बदल जाता है। बाळक सा था, माँ मर गई, बाबू ने दूसरा ब्याह करा लिया, फिर बाबू मर गया। भतेरी अर जीतू ओड ओड थे, पाळे पोसे बड्डे करे, ब्याह थ्याए। जीतू के ब्याह पाछे सोची थी थोड़ी ठाळ सी मिल जाएगी। समा कौर, ऊपर आला म्हारे तै एक डंक फालतू चालै सै। कोई ना, राशन भी आ जाएगा, दूध पाणी भी हो जाएगा। मैं बाणिया तै बात करूंगा। न्यू सोचा क्यूकर नाट जा, हमने कदे किसे पांच पैसे नहीं राखे, हैं? वे डांगर तो मेरे बाबू ने दिए थे, उनने घेर का ताळा मार दिया। कोई बात ना, उसकी करणी उसके गेल्या, हम गलत नहीं करांगे। और तू कती टेंशन मत ना ले, हैं? मैं जाऊँ बाणिया के, के के सामान लेणा है, वो लिस्ट पकड़ा तू मन्नै, या मैं सांझ नै जरूर जाऊंगा, ये मैं खेत में हो आऊँ, हैं? और सांझ नै जरूर जाऊंगा। हाँ। आ गई। आ गया। मैं न्यू कहूँ थी। हाँ, बोल। भतेरी का फोन आया था। के कहवै थी? वा भात न्यूतण आवैगी। भात न्यूतण आवैगी? हाँ। ये तो खुशी की बात है। के खुशी की बात है? अरे क्यों, खुशी की बात क्यों नहीं है? एक तो म्हारा बाण, एक उसका छोरा, और भगवान की दया तै म्हारा मौज हो रही है आज। क्यों, बढ़िया सारा लाऊंगा। लाग रहा है? अरे के रुपये उड़ाने थे बावली, एक बाण सै, जो उससे का सारा नहीं लाऊंगा मैं, तो लोग के कहेंगे? कम तै कम 5 लाख रुपये भात भरूंगा। ना, कोनी जाणा। कोनी जाणा? ना, कोन्या जाणा। क्यों? ना जाणा, जब बता दी। यार, सारी तेरी बात मानन लाग गया, एक आधी मेरी भी मान लिया कर। ना, मन्नै कह दी ना जब, ना जाणा तो कोनी जाणा। 5 लाख कोई पेड्डा के ना लागते। ईब तेरी बेबे के छोरे का ब्याह है, तो अगले महीने मेरी बेबे के छोरे का भी ब्याह है, उड़ै दे देगा 5 लाख रुपये? कह तो तू ठीक सै पूजा, पर यो समाज, यो भाईचारा, यो गाम, यो राम के कहवेगा? समाज के नाम के पुचा देंगे दो सूट, पर तन्नै जाणा कोनी। बात तो तेरी सारी ठीक सै। तेरी बात सुन के मेरे दिमाग में एक आइडिया आया सै। मेरी बाण आण तो लाग रही सै, लाग गया तो 4 किल्ले जमीन आला और काम कर दूँ। अगर जो मन्नै भात भरे पाछै यो काम करया ना, तो मन माना वा साइन करण तै नाट जाएगी। अरे भात भरण तै पहले अगर मैं यो काम करवा लूंगा, तो राजी राजी साइन कर देगी। आठों किल्ले म्हारे, और जिसा जी करेगा, उसा भात भर देंगे। जुकर आपनै अच्छा लगता हो ना, नू कर लो। अच्छा सुण, ठीक है, मैं रोटी घाल के ले आऊँ। ल्या घाल के रोटी। इब तो भूख भी डबल होगी सै। नून तै जमीन हड़प ल्यूंगा अर जो जी में आवैगी वो भात भर दूंगा। कोई मेरे तै कहणिया भी नहीं, अर इब सुणनिया भी नहीं। हेलो भाभी, राम राम। हाँ भाभी, मन्नै न्यू फोन करया था कि मैं ना आज आऊँ सूं भात न्योतण। भाई ने कह दियो अड्डे पे लेण आ जागा मन्ने। हाँ, बस चालूं हूँ, इब तैयारी तो सारी कर ली। ठीक सै। बता, अड्डे तै आधे गाम के बिचाळै आ ली, भाई किते दिख्या ए ना। भाभी ने कदे बताई ना हो, पर ना, बतावैगी क्यां तै ना, लागै भाई ए भूल गया। आज काम भी तो घणे होंगे ना, पहला भांत न्यू तो ना आऊँ सूं। कोई ना, इब तो लेल आवण लाग ली, पहुंच जांगी। ढोल ताशां की कती तैयारी कर रहे होंगे। घेर में जाऊं के घर नै जाऊं, देवेंद्र के जाऊं अक जितेंद्र के? पर देवेंद्र का तो कती ए ब्योंत कोन्या, इक जाके के करूंगी? जितेंद्र धोरै चालूं सूं, वो ही करेगा किमे ना किमे पूरा। भाई रे, ए भाभी, भाभी। आ गए दीदी? आ तो गई भाभी, पर ना तो तन्ने भाई खंदाया लेण ती बस अड्डे पे, अर ना को गीतां आळियां ने लेकर तू आई, के बात? के बताऊं दीदी, किमे तो काम इतना हो जावे है, काम में बिचली रहूं हूँ, किमे वा तेरी भाभी है, उड़ै घेर में चली गई। बस भाभी, मैं तो के कह सकूं, इब यो तो थारा रोळा सै। फिर छोरी तो मैं थारे एक सूं, मेरी तो सोचणी चाहिए थी। सोचें दीदी, सोचेंगे क्यों ना, आपकी नहीं सोचेंगे तो और किसकी सोचेंगे? ए भतेरी, ए राम राम बाण। ए, आजा भाई, आजा। ठीक सै रे? हाँ, बैठो, ठीक मैं आपके लिए चाय बना के लेकर आऊँ। ठीक। और बेबे, आणे में कोई दिक्कत तो ना आई? ना भाई, पर तू आया कोना, मैं तो बाट देख के आपे ही आगी। ए ठीक करया तन्ने, तू आगी, तन्ने बेरा है। तेरा भाई ढाळ फंस्या खड़्या, 4 दिन हो लिए, ज्यूकर कंड्यां में लत्ता फंस जाया करै। अरे, ऐसा के हो गया? तन्ने नहीं बेरा? बताई नहीं किसने? ना, भाभी ने तो कुछ ना बताई। अपनी जमीन एक्वायर हो ली है। अच्छा। सरकार खरीदण लाग रही है और पटवारी है अपना जानकार। वो न्यू बोल्या, भाई, इब मैं होण आळा हूँ रिटायर, इतने मेरे रिटायर होण तै पहले करवा लेगा काम तो बढ़िया रह जाएगा। फिर बेरा नी किसा स्टाफ आवे, ना आवे। पानी पी लो। दिक्कत हो जाएगी। अरे बेबे, तू सही मौके पे आगी आज, लगते हाथ ही तू आज यो, पहले पानी पी ले। कोई ना, पी लूंगी भाई, पी लूंगी। ये पानी पी ले पहले। एक, दो, तीन और एक चार। बेबे, चार जगह तेरे साइन होंगे। और साइन के तो गुट्ठा लाओगी, साइन तो मेरे चलेंगे। तो तू यो काम कर ले। ए भाई, मन्ने के करना है जमीन जायदाद का? ये तन्ने नहीं करना, मन्ने तो करना सै। इसने बेचे पाछै ना हिसाब हाथ भर दूंगा अपनी बाण का। न्यू गुआंढां तक रुक्का पाटैगा, कै तो नरसी भगत ने भरया था, अर कै तेरा भाई भरैगा। ले। भाई, मन्ने तो तेरे तै ही उम्मीद सै, के करूंगी मैं प्रॉपर्टी का? आड़ै। कह्या करें अक भूखे की सर जा, पर भूखी नीत आळे की ना। अर मैं तो आच्छे घर की छोरी, अर तुमने आच्छे घर में ब्याह राखी सूं। ले बेबे, आड़ै एक जगह और कर दे बस। भाइयां की जमीन का बता मन्ने के करना सै? कोई ना भाई, तू कर ले, मैं तो सांझ नै उल्टी जांगी गीत गवां कने। बेबे, चली तो तू कोडे बजाइए, इब यू काम गया है बण, इब काम रह गया मेरा। न्यू मान के चल, घणा नी 60 लाख रुपए का किल्ला जागा, ऊं जा है 45 लाख का, 55 लाख का। पटवारी बोल्या, मेरे हाथ में सब सौदा, दे दे काम करवा देगा, सांझ नै मैं नोट दे आऊंगा तहसील में। Our new समझ ले, फिर ठाठ लेणे कती जमा। मौज तै तू भी अपना सुथरा ब्याह करिए, न्यू क्याहें की कमी तो कोनी छोड़ूं अपनी बाण के। ठीक सै ले भाई, मैं तो न्यू कहूँ मेरा भाई लद्दो बद्दो। अर मन्ने तो मेरे भाई भतीजे बढ़ते अच्छे लागें सैं। आई, नून भी गई थी के तू? ना भाई, इब तो ना गई सूं, के हो गया? देख आंदी एक बार उनका भी हाल। अरे तन्ने बेरा तो सै बाबू ने के दे रख्या सै उसतै। ये देण नै भतेरा दे रख्या, जिसे उसके लक्षण हैं, 2 किल्ले भी घणे दे दिए उसतै। कोई ना भाई, जांदी जांदी कह जांगी। इब तो भाभी ने कह दे किमे गीत वाणा करवा लेगी। हाँ करवा बेबे, सारे रंग चाह तै करेंगे। पहले तू न्यू कर, आराम तै इस बैग नै ले जा भीतर और बैठ कर आराम तै थोड़ी बार चाय पानी पी और शांत हो जा, ठीक सै ना? गर्मी हो रही है घणी और मैं वो काम कर रहा हूँ, ठीक है? ठीक सै भाई। जा भीतर जा। हे, मेरे बेटे का तो कती सुथरा भात भरया जागा जमा, मौज हो जाएगी। चाल भतेरी, इसे इसे भाई राम सब ने दे। के बात, क्यूकर मुंह लटका रही है? थारी बेबे भतेरी आ रही है परले घर। भतेरी आ रही है? हाँ। अच्छा। और भात नोतण आ रही है। हैं? पिंटू का ब्याह सै? यो तो बड़ी खुशी की बात। 22 तारीख का ब्याह मांड राख्या है। 22 का? चलो, आड़े भी आ जाएगी। हाँ। आणा होता तो उसने पहले ना आती वा। बड्डा वो है के थम हो? नहीं, बड्डे बाप के बाद में बेली उसके धोरै टिक्या करे, जो घर का बड्डा हो। हाँ, तो बड्डे हम सां, कोई ना। सवेरे 11 बजे की आ रही है उनके, और 6 बजे वो आ रहे हैं। कोई ना, आ जाएगी भतेरी, है ना? अब हर बात में इतना। सबा कौर, या भतेरी है ना, जब बाबू गुजरया, ओड सी थी या। मन्ने पाली है वा बेटी की ज्यों। हाँ। इसे बात का तो दर्द आण लाग रहा है। भाई भाई तो दुनिया में न्यारे होते आए, न्यारा हो के देश बस रहा है, लेकिन भाण और भाई कद तै न्यारे हो गए। कोई बात ना। हर बात में आपकी या कोई बात ना है ना, यह सब कहने ले बैठी। कदे तो किसे बात ने लेके ठोस विचार धर दिया करो अपने। के विचार धरूं? आगे पीछे कोई सी रिश्तेदारी रहेगी? कित तै ल्याऊं, डाके मारूं के मैं? प्यार का, भावना का, इज्जत का कोई मोल नहीं। सबा कौर, इस दुनिया में रिश्ते नाते जो समझे सै ना, उनने खातर सै, ना ते पैसे आगे सारे रिश्ते फीके पड़ जाते हैं। आज हम इतने पराए हो गए के भात नोतण भी ना आई म्हारे। ना, ना, आवेगी, क्यूकर ना आवे वो? गीत गाण लाग रही है लुगाई आंगण में, और म्हारे बुलावा तक भी ना आया। कोई बात नहीं। और आप नू कहो के वा भात नोतण आ जाएगी म्हारे। आओगी। राम राम भाई। राम राम भाभी। ठीक। मैं तो ठीक सूं भाई, तुम ठीक सो? हाँ, बढ़िया। तुम बैठो, मैं थारे खातर चाय बना। ना, ना भाभी, मैं तो ना बस न्योता देण आई थी। बेरा तो सै पिंटू का ब्याह सै। हाँ, हाँ। आज आई थी भात नोतण, मखा तमने बुलावा दे जाऊं। हाँ, ठीक। आ जाइयो ब्याह में। बाकी थारा ब्योंत ब्याह तो इसा ए सै, खर्चा ए होगा थारे ऊपर तो घणा। ये सब के बात हो, इसे खर्चे तो मालिक किस्मत आले ने दिया करे, हैं? और खूब भात भर के जावांगे हम तो। अरे गोज में किमे होगा जब बता भरोगे, अल्ला पल्ला भी तो कोना थारे, किमे भरोगे के? कोई बात ना जीजी, जिसे टूटे भाजे खाने, थारे जरूर खड़े होवांगे। ना, मेरी वजह तै घणे परेशान होण की तो जरूरत सै ना। बाकी देख लियो, आ जियो, मिठाई तो खाए जाइयो, थारे भाणजे का ब्याह सै। हाँ, ठीक बात सै। चलो, मैं तो चालूं, मन्ने वार हो, सांझ नै घरां पहुंचना है। ठीक सै भाभी। ठीक सै भाभी, ठीक सै भाई। बेरा ना कित रह गए, आए कोन्या इब ताईं। ले फोन करके पूछ लूं। हेलो। हेलो। कित रह गए जी आप? के बिजली पड़ गई? तेरे तै कह के गया था ना, आज पार्टी है दोस्त की, उड़ै जा रहा था। दो दिन रह रहे हैं भात के। अरे फिर के बात सै, तो के बिजली पड़ेगी, हैं? हाँ, इसा है, ये फालतू ही भड़क मेरे देने की जरूरत नहीं। चाहे दो दिन रहो, चाहे चार दिन, यारां ना कोई मतलब नहीं। मैं पार्टी में गया था, उड़ै मेरे दोस्तां गेल मेरी बात हो ली। मैं तो शिमला जाऊंगा और 60 के 1 करोड़ 20 लाख लेके आऊंगा। अरे फूक ना पर भात भूत ने, मैं भात में जाऊंगा तो नुकसान तो होना सै, और शिमला जाऊंगा तो करोड़पति होणा सै। इब तू बता, करोड़पति बनना सै अक रोडपति? के कह, भात? अरे फूकना परै भात भूत नै। भात में जाऊंगा तो 5-4 लाख रुपए का खर्चा ही होगा, अर शिमला जाऊंगा तो करोड़पति बनेंगे। इब तू नू बता, रोडपति बनना सै करोड़पति? हाँ, इब तो मैं पक्का जाऊंगा। मन्नै इसी तिसी नहीं करी भात भूत की। अर सुन, आए पाछै छोरे नै 5-4 लाख की जगह 10 लाख कर देंगे, कुछ नहीं फर्क पड़ना। रा ल्याऊं पाछले गले में, फोन काट दे। सुनो के, सुनो हो। क्या हो गया? हाँ? चाला हो गया। क्या बात हो गई? हाँ? जीतू इब नशे में बड़बड़ाता जा था। के कह था? वो बहू तै बात करा था अर उसकी बातां तै मन्नै बेरा पाट्या अक वे ना जा भात भरण, वो तो किते और अपने यार दोस्तां गेल्या घूमण जाण की प्लानिंग करण लाग रहा था। न्यू थोड़ा होया करे, भात में तो जाना पड़ेगा, हैं? अगला सैंधक नाटण लाग रहे हैं। के कहे? नू कह बाद में वो दे देंगे छोरी ने जो देना होगा। मुश्किल हो जाएगी, एक ए छोरी है, दो दो भाई रहे, बाबू सै नहीं, दुनिया के थूकेगी, के कहेगी आपां नै? ना, मैं बात करूंगा, न्यू कर भात में ना जा। अच्छा। उन तै पाणी देण की बाबत भी कहण गए थे आप। कोई बात ना। खेत का पाणी देण नै भी नाट गए। आप नू मानो अक वे थारे खेत भात भरण चल जाएंगे। बावळे रह गए जी आप। अरे जित बात की बात होया करे, बाप के मूछां की बात आ जा ना, अर उड़ै म्हारे बाप का नाम चालै। हमने जब या बेबे ब्याही बतेरी उड़ै, तो म्हारे बाप का रुतबा था जब ब्याही थी। 30 साल हो गए मन्नै देखते, मंगतू का अर थारे खेत का एक ट्यूबवेल में पाणी चाल्या करता। जब उननै वे नाट गए, तो इब थम नू मानो, थारे कहे तै भात भरण चले जावेंगे। कोई बात ना, एक बार कहना मेरा फर्ज बना है। देखो जी। अब चिंता मत ना करे। मेरे पे बार बार में थारी बेइज्जती कोनी देखी जावे, कोई जरूरत कोनी आपने उड़ै जाण की। मेरे कानां की बाली है, ठीक सै? और एक तबीजी धरी है। हाँ, मन्नै बेरा है, लेकिन तू आला सूखा जिसा भी भरा जाओगा ना, आपां भर देंगे। आला सूखा नहीं, भात में तोड़ पाटेगा। और मैं एक बार बात कर लूँ जितेंद्र तै, के कहे वो, जब उसकी मनाई सै, तो तू चिंता मत ना करे। फिर मैंने किमे और सोच रखा है। घड़ी रस केर आई री, के भाती आवेंगे। घड़ी रस केर आई री, के भाती आवेंगे। मेरी छाती धड़क री, के हंसली ल्यावेंगे। ओहो दीदी, आज भात भरवाणा है, ज्यां तै बार बार फोन करण लाग रही है। काट दे। मेरी छाती धड़क री, के आवेंगे, मेरा चूंडा मरक री। ओहो, या तो बार बार फोन करण लाग रही है। जब हमने नहीं भरना भात तो क्यों फोन करण लाग रही है? क्यों हमने परेशान करण लाग रही है? भाभी, फोन क्यों काटे सै, समझ में ना आ रही। के भाती आवेंगे, घड़ी रस केर। The number you are trying to call is currently not reachable. ये तो स्विच ऑफ हो गया फोन। मेरे अर बता, मैं तो बड्डे भाई के तो कह के भी इस ढाल आई थी। भूल गई भाई, बस इतने की तो। किस मुंह तै उधर फोन करूं? उसका तो ब्योंत भी कोना बेचारे का। के करूंगी? एक एक दो दो। देख लूं, कोई आंता हो तो। ना, पर बीरा कोई ना बता दिया करो। भगवान, के होगा आज? सारा गाम कट्ठा हो रहा है घर ने। ठीक, ठीक। अर देख, इब तो फोन भी बंद कर दिया। इब के मुंह दिखाऊंगी, क्यूकर होगा ब्याह? सारी उम्मीद भाई ते थी मन्ने तो। भतेरी, भतेरी है। चल। इब उरे खड़ी रोए जाओगी कि थाल भी ले आओगी? हाँ, थाल लिया। भात नहीं लेना के? लेना। आ जा। रोना लड़ा। छोटा भाई किधर? बेबे, के बतावां, वो नहीं आया। हम आ गए ना, बताऊंगा, पहले भात ले ले, मैं सारी बात बताऊंगा। ठीक सै, मन्ने 1 मिनट दो, मैंने तैयारी करी। भाई, भाभी, छोटे भाई ने तो मेरे फोन भी ना ठाए और फिर स्विच ऑफ भी कर दिया था। सब ठीक तो सै ना? रे जीतू, ओ जीतू, ले पड़्या। खड़्या हो। आ गया। शराब पीण लग गया तू? हाँ रे। क्या? ज्यां तै न्यारा होया था। अर के कह्या था तू? भात भरण नहीं जा, डूब के मर जा, कोई शर्म हो तो तेरे। आड़ै यो ज्ञान देण की जरूरत नहीं है, ठीक? पहले बात तो या बता, तू आड़ै लेण के आया है? यो घर मेरा है, मेरा। अपने इस घर ने सर पे धर के नाच, मन्ने कोई ना जरूरत। हाँ तो फिर जरूरत नहीं तो आड़ै लेण के आया है तू? मेरा घर, मैं शराब पीणी या मेरी बाण, मैं भात में जाऊं या ना जाऊं, तू है कौन मेरे तै कहण आला, हैं? बकवास कर, और वो मेरे सामने। बाल लड़ावे। के हो गया ताऊ? ये वो था, दारू पीण लग गया, हैं? पीऊंगा, मेरे रुपया की सै, तू क्यों देख के जला है, हैं? मैं जलता कोई ना, ठीक? अरे, ये बाबू ने जो कमाया और तेरे ते दे के जा रहा है, वो दारू पीण खातर नहीं दे के जा रहा। दुख हुआ मने, बालकां की जो पाले है मने। अच्छा? तू ताऊ लेणे के आया है आड़े? बहुत बढ़िया, शाबाश। यो तो बोले बोले, तू भी बोल रहा है। बहुत बढ़िया भाई। बोलना की क्या था नी? मैं कुछ नहीं लेण आया। 22 तारीख का भतेरी के छोरे का ब्याह है। हेलो। ये बात में चलोगे? हमने बेरा है, सब क्याहें का बेरा है, म्हारे तै सिखाण की जरूरत ना है। अर के कह तू, तन्ने दुख सै म्हारे दारू पीण का? अरे दुख नहीं, दर्द है। तू नू सोचे था कि 10 किल्ले में तै पाँच तन्ने मिलेंगे, इस ओड बड़े घर में तै आधा हिस्सा तन्ने मिलेगा। पर मेरा बाप पागल कोनी था, जिसका मैं वारिस हूँ, वो मेरे हिस्से में दे के जा रहा। तू तो पहलड़ी का सै। हमने तो नू भी नहीं बेरा था उसका है भी कि नहीं है। एक शब्द फालतू मत बोल जी। एक लफ्ज भी बोल गया ना, हाँ। जबड़े नै तोड़ के तेरे हाथ में पकड़ा दूंगा। के कहे? नू भोंकर मार देगा ताऊ। चुप। इस घर में बहू बेटी नहीं बोल्या करती, और तू भी नहीं बोलेगी। चुप आ जाइए और मेरी बात सुन रे। के कहता तू? ये 10 किल्ले, किल्ले घणी बड़ी चीज ना होती। तेरे में गधी आले ढाई दिन आ रहे हैं। जा तेरा मन लाग रहा है तू। अरे गधी आले ढाई दिन ज्यादा दिन नहीं चल्या करते। आज तो मैं बात की कहण था तन्ने, बाकी तेरे जस नहीं लिख राख्या। जिसके यो जस लिख राख्या है, वो भाती बन के भी जाएगा और पाटड़े पे भी चढ़ेगा। हट! ये रामायण पूरी होगी हो, जाओगा कि हम धक्के दे के टावां? अरे, ये तो थोड़ा ही डर गया, चिल्ला गया। के रहा? के रहना था? नाट गया जीतू। नाट गया? हाँ। इब तो हमने कुछ सोचना पड़ेगा। ठीक सै, डट जा। जमीन के कागज? हाँ। जमीन बेच देंगे तो खावांगे के? अरे इज्जत चली गई तो जी का करांगे के? हाँ? ये दो ए तो किल्ले हैं अपने धोरे। मेरे एक तो बाण सै, अगर उसके पाटड़े पै आज मैं नहीं चढ़्या ना, तो सब को नाश हो जाएगा। जाना पड़ेगा। जमीन तो फिर बना लेंगे, लेकिन भाण का भात बनना बहुत जरूरी है। ठीक है जी। ये तू बता भतेरी, म्हारी के गलती सै? क्या करे, भूखे घर का माणस हो ना, उसकी बावड़ जागी, लेकिन भूखी नीत का जो होगा ना, उसकी कदे नहीं बावड़ेगी। अर या कहाणी मेरे कैसे हजार भाइयां की सै, लाखां की सै। जिनका ब्योंत ना होते हुए भी पहाड़ के पाटड़े पर चढ़े हैं। और उन बाड़ां ने भी सोचना चाहिए कि अगर एक भाई का ब्योंत कमजोर हो तो उनको जरूर सोचना चाहिए कि वो भी मेरा भाई है। लेकिन सब पैसे का दौर है, पैसे ने देखा है, मान, इज्जत, सम्मान ने कोई नहीं देखता। तो कहाणी दिखाण का बस म्हारा यो ही उद्देश्य था कि भाण भाई का जो पवित्र प्रेम है, उसमें पैसे जैसी बात नहीं आनी चाहिए, नहीं आनी चाहिए, नहीं आनी चाहिए।